वानी नहीं? ठीक है, तो दादी वीडियो शुरू कर ले। राम राम सारे बाहण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी सुनाइयां नै। वीडियो शुरू करण दे रे पोता। नहीं करां? तो फिर के करां, तू बता। डटे, काट मत, काट मत कोकू, काट मत। रुक तो, ले, ले, खड़ी हो, खड़ी हो, दादी खड़ी हो, दादी खड़ी हो। ले तो बता, इब के करां तो बता। ओए, अपना कंघा किसने रख दिया रे यहाँ पर? ओहो, अरे पोता, देख, देख, कैसा हो गया अंदर से काला। ओए, कुछ भी नहीं दिखाई दिया अंदर से। ओ तेरी, घणा ज्यादा हो गया। है मन्नू, है मन्नू, आ जा तो, आ जा तो। यो नहीं करां तो के करां, न्यू बता। यो नहीं तो के करूं? बंद कर दूं? एक बार माम माम कर दे, फिर कर देंगे बंद। कर दे रे पोता, एक बार माम माम कर दे रे। कर दे रे राजा, कर दे रे। चल तो बाय कर दे। बाय। आए रे, न्यू वीडियो बनवावै है भाई वानी। न्यू बताओ, के इलाज कर लूं इसका? मन करेगा तो किमे करण देगी, नहीं तो साफ नाट जाएगी। न्यू कह फोन नै धर दे ठा कै। कोनी वीडियो चलदी करणी, कुछ नहीं करना। अर यो आड़ै लाग रहा था तुलसी लाणिया, एक बार और पहले लाग ही गया था रामा श्यामा दोनों, अर वो दोनों जलगी, मतलब सूखगी के खराब होगी, कोई चाली कोनी। फिर मखा भाई ये तो फिर आज फिर आ रहा था यो, इसका ही बेबे का ही सुधा के प्लांट पुलंटां नै संभाल देखभाल करण खातिर। बोल्या, ले आपकी भी वो संभाल दूंगा तुलसा। मखा वो जाली राम का भाई, आड़ै कोनी मखा। तो जब ये और ला के गया तो आड़ै ही तक सी जुट रही सै भाई, साफ सफाई का करण के, सारा की झाड़ा पूछी और बाहरला तो सारा धोया, रसोई और यो आंगण, अगला के सै बरंडा, गैलरी और फिर कमरे में पोछा लाया था। अर मैं दे के आऊँ थी उसनै पाणी उसका फिल्टर आला। अर साहिल आड़ै तैयारी कर रहा है अपना जूस बनाण की। तड़कै उठदी इसनै बस यो काम होया करै, बेरा नै के के भेई रहेगा, के के सौदे राखै सै, अर पूरे जोटे लागै इसनै। फिर यो काम करती रही है। ढेर सारे कपड़े धो के सुखा रखे थे, हिताक्षी नै मशीन सांझ कै ला दी थी। अर सांझ कै सुख भी बहुत सै लाण का मशीन का, तड़कै काम ले बण्या पावै टप देसी, ना तो फिर सारा दिन लाग जा। गले मशीन का हो जा अर गले फिर संगवाण का हो जा, अर सारा दिन सांसा कुआवन बेचारी नै न्यू बण जा। और भाई मैं फिर लाग गई थी रसोई में, हिताक्षी जणू दूसरा काम का जुट रही थी रियो, तो फिर और दिना भी मेरा ही होया करै है, तड़कै भैया झाड़ू पोछा करै, मैं अपना फिर रसोई का कर दूँ। ये ले इतना फिर खा पी के नहा धो के ना इसका जाण का टेम हो जा। तो आड़ै पेठे की सब्जी काट राखी थी मन्नै, अर छुट्टी आले दिन फिर उठ्या भी वारी ए जा। ऊँ तो रोज वारी उठां सां, बखत का तो जा लिया टेम उठण का। 5 बजे, 4 बजे न्यू उठ्या करदे, अर इब तो 7 का बेरा ना, 8 का बेरा ना। सांझ का रोज न्यू करके सोऊंगी कि भाई तड़कै तो बखत उठूंगी। तड़कै फिर न्यू हो जा, सूती रह न, के करेगी उठ के न। ऐसा नींद हराम हो जा, तड़कै उठ के न फिर कसूती, जी ए ना करै फिर उठण नै। अर किमे फिर रात नै नींद वारी आवै है, 12 भी बज जा, 1 भी बज जा, 2 भी बज जा। इसा भी काम हो जा केबे केबे तो। बेचारा में बड़्या पाछै तो फिर तड़कै क्यूकर आँख उघड़, यो सिस्टम हो जा। तो भी आड़ै फिर मन्नै सारे मसाले गेर दिए थे, छौंक हो गया था बढ़िया तैयार। अर फिर इसमें फाड़ गेर दी थी अर वानी हांडै थी, एक बार हिताक्षी कै गेल, एक बार मेरे गेल। अर जितनी बड्डी होंदी जा उतनी शैतान बणदी जा, क्यूकरे काबू नी आंदी। बखत तै सोण की करां तो भी बखत तै फिर या कोनी सोवै। अर फिर बस वो ही टेम हो जा, ले दे के न नींद हराम हो जा। हराम हो जा के, वो के कहा करै, नींद मतलब उचट जा फिर। करा के बोलूंगी। फिर सारे कपड़े तार के नै हिताक्षी नै एक लोवै धर दिए थे प्रेस के, की तो एक कुर्सी भर दी थी ठाडी, और इस कुर्सी पर ये सारे तह लाण के थे, और मैं इनकी तह लाण लाग रही थी। झाड़ू पोछा कर करा के सारा काम, अर या बड़गी, मतलब कपड़े लेके गई थी कमरा में तो मैं वानू सुवाऊं थी। अर फेर आ गया फोन कपिल का। मखा भाई वा तो नहाण लाग री सै। कई बार तो मैं बतलाई गई, फेर मखा कोनी लकड़ा, मखा भाई कर दे, काट ले, मखा काट दे भाई, कर ले अपणा रोटी टुक्का। पाछे कर लिए बात मखा। फेर या आई, बोले मैं तो नीचे जा रही थी, जब एक सी आंसू मखा उस कानी लखाऊं बाथरूम कानी। फेर मखा न्यू करूं, कोई इसा के करण लागी आज तो भी बहुत जो टाइम ना आई ताकसी मखा। अर उल्टी फेर रह जाऊं, बोलूं कोनी। पाछा आई जे बेरा पट्या, बोल्या नीचे जा रही थी मैं तो। ठीक मखा भाई। फेर ले इनकी सारयां की तय करके न, अर वानी के कमरा में पुचा दी। अर ये उरले बेड सोफा पर पड़े थे साहिल के, ये भी फेर टी शर्ट लोवर हों सारे, प्रेस करण के तो ये होंदे नी, न्यू टेक दिया इनने भी। फेर लागी थी ये के वो थे सोफिया के कवर उधड़ रहे थे, वह दो तीन गेड़े हो लिए थे धोवां अर अपना बस न्यू ही घाल दूं, सिमण का ध्यान कोनी करूं। आज फेर मखा ल्याई नए और फालतू फालतू उधड़ गए, फेर टाके ला के मखा इनकै फेर घाल के न फेर करूं मखा। वानी सुत्ती पड़ी थी अर कुछ मखा वा ना उठदी सै इतना कर लूं, पाछे फेर कोनी करण देंदी के मैं भी। काटा पीटे का जो काम हो ना, उसका नी तो लोवा ही कोन लागण दे। न्यू चीज ने बिछा री होंगी ना, आ जाएगी, उसके ऊपर इसी सुथरी पालथी मार के बैठ जाएगी, उसने ठा कुण दे माणस। चाहे राजी बोल लो और चाहे धमका लो, कोई असर नहीं हो, लखावा ही कोनी अगला कानी। कोई इतने के बोल सै, कह सै। तो इस मारे क सुत्ती हो ना, जब के मैं काटण पीटण का काम होगा तो वो करूंगी, फेर ठा के न मशीन पर धर दूं अर फेर कर लूं। फेर इस अपना बराबर वाली कुर्सी में बैठ जाएगी र बोली जाएगी, मेरा गेल बत्ते मारी जाएगी र बैठी रहेगी। फेर कोनी करे के मैं, अर कपड़ा बिछाया ओड़ नुक्का नी कोनी छोड़ बैठे बिना, अर उठे नी उसके ऊपर तै। इसी जिद्दी ला लेगी। तो फेर इनके टाके टुके ला के न, अर फेर मखा ल्या गले घाल द्यूं न, अर काम बणा एक लो। यो भी मखा खामखा का काम छेड़ रख्या, बहुत घणा सामान ही न्यू लाग गया, फालतू उठा ल्याए। आड़ा तो यो बड्डा घर देख के नर लिया है। अर फेर कदे किते जाणा होगा जब मखा के सारा ओड ओड घर थोड़ी मिले हैं दिल्ली में, तो गाम लागी भी कोनी मिले ओड ओड घर, यो आड़ा तो मिल गया। तो उड़े फेर भीड़ भड़ाका माचेगा, मखा सामान की मुश्किल माचेगी। दो तो ये प्लास्टिक वाली कुर्सी ले आए, दो फेर ये जो मेरी थी दूसरा वाली वो ले आए, और दो फेर ये छोटे एक एक ये सिंगल सिंगल वाले सोफे सैं, ये ठा ले। मखा ये तो खामखा लेके आए, कोई जरूरत नहीं थी कि भाई बैठण बाठण का काम आ जाएंगे। बता मखा आड़े कोड बर बैठां हां इन पर। तो फेर ये इनमें भी घाल के न आगे तो आगे मखा इब रहे रंगे धर दिए थे। फेर ताकसी बोली, मम्मी इनकी नीचे के एक एक और सिंपल कवर और सिम द्यो, इनका मैं घल ज्या तो ये फेर खराब कोनी हो गद्दी। और ऊपर का ये कवर न्यारे घल ज्या तो ले मखा भाई सिमांगे ये भी। ये जो ये कुर्सी सै मेरे वाली, इनका भी वही चढ़वा रखे सैं, तो उनके भी सीम रखे हैं। और एक चीज का पाओगा कवर तो सारे इनके बेडां के गद्दे हैं, इनके सीम रखे हैं। सारा जुगाड़ पाओगा अपना घर का, मोल का न्यू पाव नहीं गा, सारे सौदे न्यू कर करा लिया अपने न्यून त न्यून और न्यून त न्यून। पुरानी चादरें के बना दूं इसके, बना रखे सैं बेड वाली इनके तो, गद्दे के तो ना पुरानी चादरें के, हाँ, सिंगला के बना रखे हैं, जो डबल के सैं उनके बना रखे हैं, सूटां के, नए सूट हों जो न्यू छापा छुपा के, जो ना पहरण के होंदे उनके। और बढ़िया लागे हैं, एक लोवै दूसरा कपड़ा ला द्यूं, एक लोवै दूसरा ला द्यूं, तो वे न मुद्दे सीधे करां तो वो एक से एक से होए रहे। ये घाल घूल की न, और फेर बिछा की न, और इतना फेर वानी उठ गई थी ले। तावली ये घणी बार कोनी सोवे, घंटा डेढ़ घंटा बस याद मारी। वो भी धोरै लोटी रूं तो एक दो बार तो बीच में बोलना ही बोलना, उठना ही उठना ही ना। और फेर क्लिप थी भैया सांझ की, ताकसी प्रेस करण लाग रही थी जबकि, और गैल फोन आ रहा था कपिल का, उस तै बतलाण लाग रही थी। और यो कुर्ता बना के न देख्या था, फेर मखा ल्या एक बार पहरा के दिखा वानी, पहरा के देख्या तो सही सा नेप का आ गया, जम्मा ए जणू तो नेपले की सीम राख्या अर उई टाके लाए थे। देखी जागी, मखा कपड़ा था इतना ही यो, ओड्डे बस भीड़ा चौड़ा न्यू सारा सिस्टम आओगा तो ठीक सै ना, मखा धर देंगे ठा के नहीं गलो। यो फिर काम चाले गया। तो एक बार तो भीतर न्यू कह मम्मा धोरै जाऊंगी मैं, एक बार न्यू कह मैं दादी धोरै आऊंगी। एसी चाल रहा था ना, इस कमरे न के कुवाड़ा न बंद करण दे, ना इन खुले छोड़, बीच में आरे रखेगी जमा सारी बार। ये राशि सवानी के। तो भाई राम राम श्याम श्याम सारया न। वीडियो पसंद आओ तो इसने लाइक करया करो, चैनल ने सब्सक्राइब कर दिया करो, मन्ने एक प्यारा सा कमेंट करया करो, अपना साथ।